दबाथे। का दुख ला गोठियाव संगवारी हो, बताहूं त जानहू। मोर लाने डइकी मोला पानी भरवाथे, मोर लाने डइकी मोला चाय बनवाथे, मोर लाने डइकी मोला खाना बनवाथे। खाल्हे में अपन सुतथे, ऊपर में मोला सुताथे। काबर खाल्हे में कूलर लगे रथे अउ छत में मच्छर वाला में चाबो आ गे। ये साले डइकी ह मोर बर उदुर मात करत हे, तेला छोड़ दो मैं। अउ खोजत हा मार ला रे। अउ मार दे। मोर लाने डइकी, ते गलती करबे ना, तोला जतकी बेर कहूं ततकी बेर मारहूं। मार दे। अउ मारहूं। मोर गुस्सा भोकहा ना। कइसे करबे? तोर दिमाग खराब कर दूं। कइसे करहूं कहाथस? अउ खोजत हा मार। अउ मारबे? अउ मारहूं। मारबे का? मारहूं रे। ले मार, कर दे, मार दे। हे भांटो, तो देखत हा, अउ मारबे, अउ मारबे कहिके साय ले निहार देथे। दिनों दिन एक एक के मारे नइ सकाय भांटो। काला सकबे, काला सकबे। अब तो तोर ओरम के। ते बने बने गोठियाबे तो गोठिया रे, कहाँ मोर ओरम के बे? तभे गे रहे वो पारा दीदी का, त वो दीदी का कहिथे जानथस? कइसे कहिथे? तो डउका कइसन ओरम के हे रे खिसिये दाई। कहाँ ओरम के हे दीदी कहे? कइसे? त वो दीदी का कहिथे जानथस? का कहिथे? तो डउका मेछा हरे कहिथे। मैं ह काला ओरम के कहा दे हे बाबा। बड़े ठाठ ठाठ राखे नहीं तोर मेछा ला। अरे उमर हिसाब से राखे लागथे। जवानी में कइसे ठाड़ रहय तेला मैं जानहूं कइसे भांटो। एक दिन भांटो घलोक देखाय हो ना जी। कइसे ठाड़ रहिसे मोर मेछा। भांटो ला कुछ तोला विश्वास नहीं होवत होही। ए डोकरा, ओए। मोला रात दिन अइसने काबर मारथस वो? काबर मारथों जानथस? हाँ। संगवारी हो, 10 साल होगे बिहाव करके लाने ये मईलोगन ला। मात्र एक झन नोनी ला होइसे, तहाँ होय हुआ के नाव नी लेत हे। एको झन बाबू ला होतिस के नी होतिस, ओकरे सेती ये मार ला खावत हस ते हा। ए डोकरा। कइसे कहत हस? लोग लइका बनाए के त बनाहा वो। हैं? हई का? लोग लइका भगवान नहीं देवत हे, त मैं कहाँ ले होवंव गा? ओहो, तोर कहना में जान डारेंव। भगवान माने ऊपर वाला हर नी देथे त नी होथस। त? ऊपर वाला नी देथे कहे ले नी होय। एको दिन एक खाल्हे वाला वाला कहि के देखबे तो। भसा भस होबे लोग लइका। कइसे बच्चा का डोकरा? ये मन ले एको दिन आशीर्वाद मांग के देखबे कहत हों। आहा, एकरा मन के आशीर्वाद लगही त लइका होही। त कइसे नी होही? ए डोकरा, हैं? ईमान से भगवान के देनी ए डोकरा। हैं? भगवान दे दिस ना ईमान से दर्जन दर्जन अभी लोग लइका ल हो देते। मैं ह काबर मारथों तो जानथस? काबर मारथस? मोला एक झन दिया बरइया टूरा चाहिए। ए डोकरा। हाँ। अभी एक ठन गोठ कहि दिहों ना इही में। कइसे? पट ले शरम के मारे मर जाबे। एक ठन गोठ कहि दिहों तो शरम के मारे मर जाबे, कइसे डइकी हरे? काय गोठ ला कहि दे तो शरम के मारे मर जाहां रे? डोकरा, हैं? खाली मईलोगन मन ला गलती करथो, लइका नहीं होवत, लइका नहीं होवत कहिके। हाँ। अउ तुंहर मन के गलती नहीं देखाव। अरे हमर मन के का गलती हे बोल? खाली मईलोगन मन ला एती ले आवत हे, ओती ले आवत हे, लइका नहीं होवत कहिके भद्दा, भद, भद्दा, भद, भद, तो काम ही तो। कइसे का होगे? कइसे का होगे कहिथस? कइसे? कहि दव। कहि के देख तो भला। कहि देहव ना, सही में ही में शरम के मारे मर जाबे। अरे का बात हे, बोल के तो देख। बोला। हाँ? सही कबे ना, सही कबे ना डोकरा, ते जिंदगी में कभू कोशिश नहीं करे। बाबा, ये तो भोपाल में वो। ते ए, साफ साफ बता, मैं काय कोशिश नहीं करे हों। ए डोकरा, हैं? ए दे डोकरा। कइसे? ते का समझे? कइसे? डोकरा, आजकल जानत हवस, बइगई गुनियई के दिन ए डोकरा। हाँ। कइसे हमर डोकरी लोग लइका नहीं होवत हे कहिके? अउ बाबू नहीं होते कहिके? हाँ, हाँ। कोनो बइगा म लेके देखाते। हाँ। ये कोशिश ला करे। इच कोशिश ला तो नहीं करे हों बइरी दुश्मन। कइसे? आजकल के जमाना जानत हवस। हाँ। डॉक्टर के जमाना हे डोकरा। कलयुग के जमाना, डॉक्टर बइद के जमाना। हाँ, कोनो डॉक्टर में लेते अउ मोला चेकअप वेकअप करवाते, कइसे हमर डोकरी ल बाबू नइ होवत कहिके, ये कोशिश ल करे हस। ई कोशिश मन बर भेदियाय हंव मैं। ये तो कहे हंव। ए भगवान, मैं का का ला कहाथे, डोकरी हरे कहाथे। अउ वो टूरी कहाँ गे डोकरा? वो टूरी के जादा चिंता छाय, वो टूरी बला के लान तो हे। ये टूरी हे ना, ये टूरी के कारण मैं मार खात हंव, कहाँ कहाँ भस ले निकल गे टूरी ह। बाबू होतिस ना, ईमान से मार नइ खातेंव अभी। कहाँ गे रे मेचकी निहता? अरे कहाँ गिस वो? देख ना रे। आई, मोर आँखी पुतरी, ते कहाँ गे रहे रे? मैं तो स्कूल जा रही हूँ माँ। ते स्कूल गे रहे हवस? हाँ माँ। तोर स्कूल जवई तो मैं देखथंव दंग खा जाथंव रे। ओकर भाई जात माँ, आज अगस्त 15 भी तो यार माँ, झंडा उड़ाना। अगस्त 15 जानत हों रे टूरी, ते जब 9 बजे घर ले निकलथस, 9 बजे घर ले निकलथस, तोर जात जात तो 11 बजत होही रे। अउ के बजे अगस्त 15 वो झंडा फैलात होबे? अरे अगस्त 15 मन अभी आत हे रे झंडी मुंडी। का बता रहे थे बाबूजी? ए दे मोर लइका, अपन के लइका चाहे कनवा रहय, खोरवा रहय, कहीं रहय, अपन बेटा हर अपने बर सुग्घर हे। सुनत हस बेटी? हाँ बाबू। आजकल के जमाना के देखत हस कलयुग के। हाँ, देखा ना बाबू। अरे में कई झन बिगड़ जाथे, एती ओती हो जाथे कि मैं डरात हंव बेटी। सुनत हस? हाँ बेटी। ते स्कूल जाथस बेटी, अपन रास्ता में आय कर, अपन रास्ता में जाय कर। कइसे वो? हाँ डोकरा, आजकल सुंदर सुंदर टूरी ल देखथे अउ अच्छा अच्छा जवान टूरा के उठ जाथे रे नजर। ये नजर उठथे ना, तब डोकरा मन के आँखी ह फूटत रथे। फूटथे। ना डोकरा? हाँ, हाँ। लेकिन संगवारी हो, ये मोर एक ठन हाड़ी के सीथा, लेकिन एकर बर कतका मैं खर्चा अउ तकलीफ नइ करे हों। ये लइका ह जनम धरिस, ये रत्ती बर छोट कर रहिस हे। एला होगे 3 साल, 3 साल होगे ये लइका कइसे नइ बाढ़त हे कि मोला भीतरे भीतर घुना खात हे। अरे मोर घर में अतका चीज हे, बस हे, जमीन हे, जायदाद हे, काकर काम आही। मैं एला लेके गेंव महासमुंद के बड़े डॉक्टर घर डोकरी। हाँ डोकरा। बड़े डॉक्टर ले एला चेकअप करवाएंव अउ बड़े डॉक्टर ल कथंव, एला अच्छा सही इंजेक्शन लगा डॉक्टर, तेमे लइका ह मोर पोंगा बरोबर बाढ़ही केहेंव। ओकर बर चिंता मत कर बबा किहिस, बने लंबा इंजेक्शन ला निकालिस। अइसे कर तो ननी, एक चुतर में एक ठन घोसिस, एक चुतर में एक ठन घोसिस। वो तो इंजेक्शन के असर एकर शरीर में चढ़िस, एकर शरीर ह काला बाढ़तिस, ए टूरी के दूनों कुला ए जंजाल ए, एहू तो लइका ह। ए डोकरा, ओए। मोर लइका के बेइज्जती मत करे कर भाई। त काकर बेइज्जती करे? अरे ये दुनिया के मन कथे, कइसे? हजारों में मोर बेटी एक हे कथे, मैं छाती ठोक के कथों डोकरा, करोड़ों में मोर बेटी एक हे मोर। त हमर लइका तो सुंदर हे, तेला जान डरे। का वो, अपन सुंदर अपन बर दाई। हाँ, ये दे सुन तो। हाँ। गोठ बात का तेरा तो देखत हस, एक ले दू, दू ले तीन होगे। हाँ डोकरा। कइसने हमर मन के जीवन यापन कइसे चलही? हाँ डोकरा, तेकर कुछ धंधा पानी करते वो। धंधा पानी के गोठ ल नी गोठिया रे बहिनी, मैं का नहीं का धंधा करके देख डारेंव जी। पहिली तो मैं हर मनियारी दुकान खोलेंव, मनियारी दुकान में बुड़ गेंव, मैं सक्सेस नहीं होएंव। उहाँ ले साइकिल पंचर दुकान खोल देखेंव, वहू में सक्सेस नहीं होएंव, वहू में बुड़ गेंव। ओ टाइम मोर जवानी छलकत रहय, अइसे धंधा करों तेमे मैं ह साय ले सक्सेस हों, माने बड़े आदमी बनों। अइसे धंधा खोलेंव तो खाली बोरना हे अउ डालना हे, बोरना हे अउ डालना हे। काला डोकरा? काला रे बहिनी दुश्मन, गुपचुप। आही। ये डहन अमली पानी घोर के, ये डहन अइसे हुंडी में डालना हे, ये डहन दोना में अइसे डाल। गुपचुप ला किसा डोकरा? गुपचुप ला एती बोर, एती डाल, एती बोर, एती डाल। सही। ओ तो मइनसे के मारे पलपला छा जाय। ओ तो जवानी छलकत रहे ना जी, मोरो ताकत एकदम हैंडसम रहा। ओ तो बने बने मईलोगन का का डोकरी मन पानी मोहाय रहे। गुपचुप के पानी में। वहू में तो सक्सेस नहीं होय, वहू में तो बुड़ गे। सही बात हे भैया हो, ईमान से दीदी हो, हमर डोकरा का धंधा पानी नहीं करिस या, का वह मनिहारी खोल डारिस, का वह फैंसी दुकान खोल डारिस, साग सब्जी खोल डारिस, साइकिल दुकान खोल डारिस, हमर डोकरा कहीं धंधा म सेक्सी नहीं होय। सेक्सी, साले गोठियाय नहीं जाना तो लंद फंद नहीं गोठियाय कर। एतिया, जाना मानो इंग्लैंड ले आए हो कहे बरोबर। ओला कहीं धंधा म हमर डोकरा ह सक्सेस नहीं होइस कथे। अई, ए रोगहा जीभ ह इंग्लिश म लौटे नहीं हो। तोर जीभ ला सुधार दूं। ए डोकरा, हैं? ए रोगहा इंग्लिश मोला आवे नहीं भाई। तेकर ले आज ले इंग्लिश ला छोड़ अउ छत्तीसगढ़ी बोल। बोल। मतलब कहीं धंधा म हमर डोकरा ह मतलब उन्नति नहीं होइस कथे। हाँ, ये ते अइसने नहीं कहते। त सुन तो, अब काय धंधा बने सही करबो, कलयुग के जमाना हिसाब से बता तो। ए डोकरा, हाँ। एक ठन चीज ला मैं जानत डोकरा। काय जानत हस? आजकल ना कहाँ के भूत, कहाँ के परेत, अब कहाँ के मरी अउ कहाँ के मसान। मसान। हाँ, हाँ, हाँ। बइगई गुनियई में पैसा ला ये दुनिया सिरावत डोकरा। सिरावत हे। बइगई गुनियई जानथस डोकरा? बने सुनता करे डोकरी, नान कर रहे हमर डोकरा बाबा बइगई गुनियई करे, पाछू पाछू झोला धर के जाओ। एक एक कन पातर पातर जानथों। जानथस डोकरा? ईमान से। दवाई पानी धरे हवस? अरे दवाई पानी कते कोन हम राखे हो। चलो गांव तरफ जाबो तब बताबो। चल डोकरा, चल। चल, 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 चल। ये लो, चल। ए डोकरी। हाँ डोकरा। ए आगे बन डबरी। कहाँ रहे रे खबरी? कहाँ आगे वो? बन डबरी। हाँ रे लबरी। ये तो सुन तो, ये गांव में जतका चार दाई ददा भाई बहिनी बइठे हे ना, हाँ। ये मन ला हमर दवाई देखाबो तब मन विश्वास करे। ये डोकरा, हैं? जल्दी खोल तोर दवाई ला। फटाफट में देखात हों। दीदी हो, भैया हो, हमन जिंदगी में कभू सत नहीं बोले हन तो झूठ कैसे बोलबो? हमर मन करा किसम किसम के दवाई, रंग रंग के दवाई, आनी बानी के दवाई। जेन दीदी बहिनी मन शादी बर बिहाव होके अपन आदमी घर में जथे, भगवान ह ओला चिन्ह देथे, त गर्भवास में रही जथे, मतलब पेट में डिलीवरी कथे ओला। डिलीवरी हो जथे, 9 से 10वां महीना के छाप लगथे, त लोग लइका होए बर कहूँ तकलीफ होत रही, तो हमर पास आहू, बढ़िया से दवाई मिलथे। चलो ताली बजाओ, मैं दवाई देखात हों। प्रेम से बोलो शंकर भगवान की। अई, अई, ये का दवाई हे डोकरा? ए डोकरी। हाँ? दीदी हो, जेन दीदी बहिनी मन दुख तकलीफ पात हे, लोग लइका होए बर, हमर पास आहू, ज्यादा खर्चा नहीं लागे। एला तकलीफ पात हे लोग लइका होए बर, एके ठन हे। दू ठन हवे डोकरा। ये दू ठन हे ना। हाँ। जेन माई लोगन तकलीफ पात हे, वो मोर पास में आही, ओला मैं भिया में छेतका सुता दूहूँ। अई। अउ ये दूनों ठन मिर्चा ला कुटकुटा पीस दूहूँ, अउ दू खुराक करहूँ चम्मच में। अउ ओकर दूनों नाक के टोड़का रथे, ये टोड़का, एक खुराक ला एक ठन टोड़का में डाल दे, अउ एक खुराक ला फेर एक ठन टोड़का में डाल दे। ओ तो खरखरही ना, भस ले लइका ला अपने आप। ये दवाई हे मोर। अउ करहा दवाई हे डोकरा? हाँ, दूसरा दवाई, अब कांख कुहर के लोग लइका होगे, छोटे लइका मन ला काय पतरझरा, पतरझरा माने चुन्ना, लइका ला पतरझरा चुन्ना होत हे, लइका ह पुचुक, पुचुक, पुचुक हागत हे, पतला बाहिर करत हे, दार साग बरोबर गिल्ला। ओकर बर मोर करा दवाई हे। चलो ताली बजाओ, शंकर भगवान की। तोर थोथना हे। मानबे तो पथरा देवता होथे। ये हर छोटे देवनासन हे। आई। एला कहूँ लइका ला पतझरा चुनना होवत हे, एला दर्रा सील में बने एकन दरचबहा पीस दे, अउ यहू ला दू खुराक कर दे, अउ एक खुराक ला लइका के पेट में थपक दे, अउ एक खुराक ला वो लइका कहूँ पुचुक, पुचुक, पुचुक बहिर करत हे ना, माने फात फात ले धर आकू लाने छाप। वो तो चुरचुरही तहाँ सरप ले चुन्ना साफ। ये होगे दूसरा दवाई। अउ तीसरा दवाई, जेन दीदी बहिनी भैया मन ला कहूँ भूत प्रेत के साया लगे हे, मरी मसान के साया लगे हे, ओकर बर वज्र दवाई हे। चलो एकदम कस के ताली बजाओ, शंकर भगवान की। अरे डोकरा, ये का भूत प्रेत वाला दवाई धरे हे डोकरा? डोकरी, ये काय दवाई ये जानथस? नहीं डोकरा। एला कथे महाजाल। आई, अइसने रथे महाजाल वो? हाँ। हमर बाप जनम नी देखे रेहेन दाई, अइसने महाजाल। आज देख ले बने निटोर के। ये काबर टोड़का टोड़का दिखत हे कि निटोर निटोर के देखत हे भुलकी मन ला। हाँ। एला जेला भूत प्रेत धरे रथे दीदी हो, मोर पास आथे, एला नान नान टुकड़ा टुकड़ा काट काट के दवाई बना के ओला पियाए बर देथों, ओकरे सेती ये छेदा छेदा बिला बिला होए हे। एला कहूँ एक खुराक पिया दे, कते डहन मन धर के भागही भूत प्रेत तो सोना नी पाही। ए डोकरा। ई हरे महाजाल। ए डोकरा। ओए। ये महाजाल नहीं होय डोकरा। काय? ये हमर दूनों झन के जी के काल हे। जी के काल हे। ये खेल ला बंद करन अउ चल गाँव तरफ चलो। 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 ये डोकरा। कइसे होगे? ये ते कति कर फेरहा पारा हे का जाबो? फेरहा पारा ल अइसन मार मार तानहा ना, पता चल जाही बता।